ममता। हाँ माँ। के करण लाग रही सै? ए माँ, रोटी पोई थी, हाथ धोए। अच्छा, पो ली रोटी? हाँ। फिर तेरे बाबू कै घाल दे, उड़ै खा लेगा नोहरे में। माँ, नोहरे में के तै खा लेगा? उरै खा लेंगे बैठक में। ना ए, उरै थम रही भीतर ना, ध्याड़ी कणता आओ उसनै। माँ, कणता के हो थी? अर बेटी सां, ठीक सै। अर वा ए बात सै, बैठक है ना, बूढ़े बडेरां खातर ए है, उरै बैठ के खा लेगा। नोहरा में कोई देखेगा, के कहेगा? अगर वा ए बात है, बूढ़ा हो गया तो घर में ठोड़ कोनी, नोहरा में रोटी देण लाग गए। माँ, अच्छा कोनी लाग्गै। हाँ, अच्छा तो कोनी लाग्गै। फिर आड़ै भी बैठ के खाओगा ना भीतर, तो भी कोई देखेगा, न्यू सोचेगा, देख बहू आ रही है घर में और भीतर बैठ के रोटी खा, शर्म कोनी आवै। घर म्हारा, बाबू म्हारा, घरां ए रोटी खाओगा, और किसकै जागा? बेटी, थारी सोच तो बढ़िया है, फिर यो घर, परिवार, गाम राम के कहोगा? न्यू सोचेंगे भीतर बैठ के रोटी खाओ, बड़ा माणस। या के बात होई भाई माँ? आच्छा बिच्छा था, जुआन था, जिद तो भीतर रह्या, अरे बुढ़ापा में दो रोटी देण की बारी आई, जिद उसनै बाहर तोड़ के फेंक दिया, क्यों? बेटी, आज तो तू या बात कहवै है, तड़कै तू ए न्यू कह देगी, यो बुढ़ला सीधा भीतर ए आ जा सै। ना माँ, तू गलत सोचै है। जन्म दिया, वे थे मेरे माँ बाप पाप के, अर तम हो धर्म के, न्यू क्यूकर कह दूंगी मैं? ठीक सै ले बेबे, बाकी मैं भी या ए बात कहूँ, अक उड़ै ए रोटी खाणी ठीक सै तेरे बाबू की, ठीक कोनी भीतर लग। तू मेरे बाबू नै बुला ल्या अर बैठक में खा लेगा, मैं ल्याऊँ घाल कै तनै। ठीक सै, तू के मानै है। अर वा खुशी के करण लाग रही सै? आड़ै है। के बहू तो कह दे, ये तो बाप मानै, फिर कोई देखेगा ना तो उल्टी ए सोच सै दुनिया की, के बेरा के के मन में सोचेंगे। गेल की गेल खा ले ना, काम निमट जे का नहीं। तो बाबू की तो इब घाल ए देंगे ताती ताती। घाल दे बाबू की तो, बाबू है ही कोनी आड़ै। कित गए? बाहर नै जा रह्या था, साला तो जा रह्या होगा। तो माँ कै घाल देंगे इतने। हाँ, माँ खा लेगी, माँ न्यू कहेगी ना, तेरा बाबू ना खाई बे। तो दीदी के करां, इनमें एज भी तो इतना है, एक दूसरे बिना रोटी भी ना खाएंगे। बेबे, बात एज की कोनी होंदी। पुराणे जमाने की जो लुगाई थी ना, जिद लग ना आदमी रोटी ना खा लेंदा ना, इतनै बीरबानी रोटी ना खाया करती। अर ईब तो वा ए बात है, खाओ अर चाहे ना खाओ, अपणा गपड़ गपड़ भर के पेट, अर अगला चाहे रात नै 9 बजे आओ, बोला खा लेगा, भूख लग गई जी। और अभी तो ठंडी सेक जाते हैं कई। बेबे, माँ चाहे वा ए बात है, बेशक बूढ़ी होगी हो, पर अपणे परण नै नुक्के नु पुगाण लाग रही है बे। ये है ना, परण तो पुगाणे पड़ेंगे। चाट में मिला दिए रोटी। हाँ, ये तो ले जाऊंगी मैं घेर में। हाँ। मैं न्यू कहूँ थी, वो एक साइड में खाद सी इकट्ठी हो रही, उन तो थमने भाई साहब तै पूछी के कित गिरवाओगे, कितना खेत में गिरवाण की कह रही थी ना वे। गिरवा करो दे, और के करोगे उसका? और घणी इकट्ठी हो रही है तो। कोई नहीं, मैं कह दूंगी, आंदे जांदे कोई बग्गी में घाल ले जाऊंगी। बग्गी में ना, ट्रैली में आओगे तो तीन ट्रैली भरेंगी वो। हाँ, हो, ट्रैली के पीछे लगाऊंगी। दो डिंग पे है, बग्गियां में घाल ले जाएंगे। तो काम के तो रुपये लागेंगे, फ्री में कौन करके दे देगा? कोई बात कोनी बेबे, इब्बे घर लाग्या लाग्या। ठीक सै, याणी सैणी है इब्बे, डट जा। मैं तो डटे रही, मैं के चाहती। पीसे तो लागेंगे, अरे मन्ने बेरा सै। मैं न्यू कहूँ थी, मैं 2-3 दिन घर नै जाऊंगी। के बात होगी? बस न्यू मेरा जी करा, कई दिन हो गए ना। इब्बे तो रुक जा, इब्बे खेत खात का काम चाल रहा है, हैं? आ देख, मैं वा ए बात सै घर का भी करूँ, खेत में भी रोटी पाणी लेके जाऊँ, इतना मेरे पे एकली पे बणा कोनी। रुक जा 5-7 दिन, फिर घाल दूंगी, माँ नै कह दूंगी, चल जी। ना, माँ तै तो मन्ने कह दी थी, फिर माँ का किमे जवाब ना आया ना, फिर दीदी तै पूछ ली थी, जवाब ना आया तो। कोई बात कोनी, चली जाइए घरां तो, 5-4 दिन रुक के चल जी। फिर 2-4 दिन डट आइए। और ना, माँ न्यू कहती भी, एक बार एक महीना डट के जाइए बेबे, तू आई बार खड़ी खड़ी आवे, रुकती तो है ही बेबे। देख, काम तो है ना अपणा अपणे घर तै चालेगा। न्यू तो वा ए बात सै, माँ का तो होया ए करै, अक महीना डट जिए तू, 15 दिन डट जिए, पर अपन अपणा घर देखणा है। इसी तो एक हफ्ता रही, अर इसी ये महीना रही। मैं कदे देखी हूँ तन्ने 2 दिन तो फालतू डटूं हूँ? थम तो भाजम भाज जाओ, वो 2-3 बार अगली माँ के फोन आ जा जब। बस या ए बात होया करै बेबे, घर बसाणा है ने, तो अपणे घर का नीलू बणना पड़ेगा, पीहर तै काम ना चाले। या तो है। कित जा रहा था बाबू? अरे कित जा रहा था कि रोटी खाई थी और मैं थोड़ा हांड्या, तन्ने खा ली कि नहीं? रोटी खा के आराम करया कर, ठीक सै, गाम गर्मी ज्यादा हुआ है। अरे गर्मी तो ज्यादा है, फिर न्यू थोड़ा टूक पाणी खा के हांड लेना, तो थोड़ा हजमा ठीक रहे। हजमा तो ठीक रहे, सांझ काल जाया कर खेत कन, डांगरां की रुखाळी भी हो जा बाड़ी में, डांगर बढ़ जा। डांगरां है, वो इतनी दूर थोड़ा चले जा मेरे पे। मैं तो आड़े तो दोपहर में बहुत चला गया तू बाबू। अरे फिर कित गया था, आड़े बैठक थी गया था, माणसां में बैठा था। अरे तम भाई, टाइम पर टूक पाणी खाया करो। तमने तो कमाणा सी, म्हारा तो न्यू है, टेम लिकड़ गया। टाइम पे खाओ। कड़ै खाओ टेम पे? बदले माँ कह थी, बोल्या मंदिर इतनी तो घरां को बड़िया ना। मैं किमे काम चला गया था। काम तो चले गया था, काम तो ले करना जरूरी हो, फिर बेटा देही का भी ध्यान रखो थोड़ा, है ना? न्यू है गर्मी में सवेरे किमे खा पी के लिकड़ैं तो पाणी पीण का राह हो जाए, अर किमे खावै नहीं तो पाणी भी सेज जाएगा। भूख तो कोनी थी, पाणी पी पी के पेट फटण हो रहा है। एक काम करया कर, सवेरे अपना राबड़ी का गिलास पी ले, ठंडा कालजा रहवै। मन्ने तो को अच्छी लागे ना, नींद और आण लग जा। मेरी बात सुन ले, तन्ने को मन्ने अच्छी कोन लागे अर नींद आण लग जा है। राबड़ी पी के सारा दिन हल चलाया करदे। अर दूसरी बात बेटा, राबड़ी देवतां ने भी कोन ठ्यान्दी, वो भी तरसैं राबड़ी खातर तो। बेरा कोन, मेरे तो आलकस जा चढ़े, नींद आण लग जा। आलकस तो न्यू हो जाए है ना, अगर राबड़ी पींदे अर खाट के लोवै लाग जाओ, खाट के लोवै लागते नींद आवे, हाथ ही नहीं गेर नी तो। अर राबड़ी पी के एक कसी का जोटा मार दे तो मैं न्यू कहूँ राबड़ी भी हजम अर देही में फुर्ती आवे। अच्छा। अर भाई खाट के सार लागे तो नींद आवे बेटा, न्यू तो काम कोन चाले। चल छोड़ ना बाबू, न्यू बता तू। हाँ। अपने है ना घेर में। हाँ। नलका लगा ले, एक टंकी बना ले पाणी की। पाणी की टंकी? हाँ, न्यू हो, गली में एक टूटी बिगाड़ देंगे, गर्मी का टाइम सै। एक, हाँ, हाँ, या बात बढ़िया, सोलह आने सही है। नलका ला लो और टूटी लगा दो, उसमें वो टंकी बना के न्यू राह आणिया जाणिया। हाँ, एक काम करना पड़ेगा, ऊपर तो ढकनी पड़ेगी भाई, वा। हाँ, तो टंकी बना तो ढका दे के, न्यू खुली थोड़ी छोड़ी जा, हाँ। पानी कोन रहेगा उसका में। हाँ, वो कई बार के हो जाए कि ऊपर तो उघाड़ी छोड़ दे हैं, और टंकी दे हैं बना, ऊपर तो भाई जी रह जा, न्यू रह सो, उसमें चांस मारे, तो माणसां पीण का लायक को रह बेटा वो। और एक काम और कर दिए, एक चक्कर हाब नहीं आवा है अपने सिमट का, वो भर के भर दे, ताकि ये जी जानवर भी पी ले, और को भाई डांगर पशु सूना हांडदा वो ही पी ले। धर्म का धर्म और कर्म का कर्म, काम भी बन जाएगा। और न्यू थोड़ा बहुत बहनो अपने किसे आवारा पशु का मुंह पड़ जाए पानी, तरसदा को फिर पानी कोनी कित्ते भी। लिकड़ जा गाल में दूर ती, पानी कोनी पावे। दो चीज इब कोनी, एक तो गाल में किते पेशाब नहीं कर सकता माणस बैठ के, कित्ते भी कोनी, पहले बैठ जाया करते। और दूसरी बात, पानी का घड़ा किसे जो बारणा कित्ते भी धरया हो, दूर ती चला जाता। किसे घर में पानी कोनी, सबका कैंपर धरे हैं। अपना दो बासण लिया, मांजणा ही। बढ़िया करया फिर लिया है तो। ये तो आज धर्म का फ्रिज वाला पानी तो मेरा जुकाम हो गया। फ्रिज वाला मेरा सेधण का सै मेरे यार। एक बात तो, एक तो फ्रिज रही, ये कूलर, मैं कूलर का आगे सुआ दे, मेरे सारे हाड़ जुड़ जे हैं। और लोग इस बात ने मानना कोनी। बिजली का, वो दादी और मेरा के कहा करती, ये बिजली वाली या जो चाकी आई थी, और चून पीस्या दे, बोले, "बिजली का पिटोड़ा चून सै, मैं तो को खाना, हाथ तो पीस्या कर दी मैं।" फिर भी जान तो कोनी। ठीक सै, मन्ने तो राबड़ी पी राखी, नींद नींद आवे है, सो जा, चाहे के ना, नींद आओगी। मेरे बेटे है जाने कत मरे हैं। और पवन के कहे, कोई फायदा तो कोनी कर, कोई बात ना ले, ठीक सै। ताऊ। हाँ, मानसू। हाँ, रो। आ जा बेटा। के बात, न्यू को टसकन लग रहा ताऊ? भाई। के हो गया? ओ था के बुढ़ापा में तने बेरा ही है। सब के बैरी हो जाए। उतले ताई ने पूरी बना ली, बहुआ ने। हाँ। और वो पूरी खा ली भाई, और वो गई सेध। तो जब बेरा आ जाए, कोनी खा तली पड़ी, तो की खानी जरूरी है? अरे तू नाट जे। अरे मैं नाट तो जा, फिर यो भीतरला सै ना, यो कोन नाटन दे। हाँ, जीभ कोन डटदी। जीभ कोन डटदी भाई, ठीक है। नाट्या था मैं तो। हाँ। तो दिल्ली ताई न्यू बोली, बना राखी है बालकां ने, बोले, एक आधी खा ले जिसी भाव सै। ताऊ, तू एक आधी के चक्कर में ना छिक्के खा गया। अरे छिक्के क्या ना खाऊं था, मन्ने के मेरी देही का बेरा कोनी, दो पूरी खाई थी, वही सेध गी। अर ताऊ फिर तन्ने किमे दवाई दुई ली? भाई दवाई दुई तो मैंने फाकी फूकी ली थी, तेरे ताई ने दे दी थी। हाँ। हो जाएगा आराम। दवाई ले ले, डॉक्टर की सलाह ले ले, उससे बढ़िया है, जल्दी आराम हो जाएगा। ना, डॉक्टर वाली सलाह तो बेरा है, पूरी खा राखी सै, ये एक दो दिन में आप ठीक हो जाएगा। फिर मेरे लिए माँ बताया करे, तू मेथी और नून की फाकी ले ले, सबसे बेस्ट हो। हाँ, मेथी नून की फाकी बढ़िया हो है। हाँ। एक वो फाकी बनी बनाई भी आवा सै, वा भी अच्छी हो, ये गाड़ी हलवा दे है ना। अच्छी फाकी हो वा। फिर तन ली? हाँ, वा ले ली, उससे तो देर डकार सी आन लगी, डकारे कोनी आवती। तो डकार आ गई तो हो गया ठीक। हाँ, बस डकार तो आएगी। तो मैं तो बाबू याद कर, तू आंदा कोनी। फिर आऊँ क्यूकर बेटा, मेरी आसंग तो कोनी, नहीं होया, मतलब कोई आए भी पेट में मरोड़ा हो जाए, है ना? फिर तो क्या हो गया, उड़े रही लेटरिन, उसमें चला जा, क्या दिक्कत है? ना, ना, न्यू कोनी भाई, फिर भी थोड़ा हिसाब से आना पड़े, उड़े न्यू माणस में बैठे हैं, या ताश तो उसके लिए। फिर चलो कह दिए, मैं आऊंगा, टाइम हाँ लग दे। वो मेरा बाबू भी बीमार पड़्या है। उसका क्या हो गया? यो सिस्टम है। भाई, हो जाए, बुढ़ापा में सारे रोग खड़े हो जाए। वो जीभ तो कोन डटे ना खाण पे। अरे जीभ जाभ तो डट रही है, किमे खाया भी कोन जांदा, फिर खान पान सही भी कोनी, बीच में खात का किमे ताऊ तम खाओ तो एक एक दो दो चीज, ओहो, फली है, कोई बात और लागे घणी है। ठीक सै भाई, कह दिए न्यू आओगा मेरा ताऊ, टाइम सा लागे बस। ठीक सै। ठीक ठाक होता, कह दिए। ठीक सै। तू तो चाह पानी तो पियाओ। चाह पानी पी ले, चाह पानी तेरा ही है बेटा। कह दो, चल ठीक सै, जाऊं मैं। ठीक सै। मेरा बेटा, ये मजाक करे। सुना है कि अभी काम ला रही है तो बाकी। खुशी। हाँ माँ। ये वो तेरा बाबू बोल रहा सै, बेरा नी के कह सै। तो एक बार पूछ आओ के कह है। उसका तो किम्मे हो जाओ, थोड़ा सा किम्मे हो जाएगा ना, बालक की ढाल जिद्दे रुक्के मारण मंड जाएगा। तो सही है ना, थारे तै परेशानी बताए जा, और किस तै बताऊंगी? या बात तो तेरी ठीक सै, फिर वा बात सै, मेरी ये गलती सै, खाण पीण में चूक होगी उसके। तो बाबू ने तो पूरी ए खाई थी, वे सेधगी के? वे सेधगी दिखे, वो के खाया करे पूरी पारी, मन्ने ही धक्का कर लिया, धक्का तो खुआ दी। तो माँ डॉक्टर के ले जाओ। तने बेरा सै, डॉक्टर के तेरा बाबू कदे जाए कोनी, आज तक गोली ना ली है उसने। न्यू कर, थोड़ा नींबू पानी बना दे, वो पी लेगा, उसे तो आराम हो जाएगा उसका। माँ, नींबू पानी तो मैं बना के दे दूंगी, फिर भी एक बार डॉक्टर के जा आते, वो गोली दवाई दे देगा। डॉक्टर तो दवाई दे देगा, लेगे तो। फिर तेरा बाबू ले भी, तने बेरा है ना, बालक ने भी बुला के दवाई दे दे, वो नहीं लेवे, निन्ने निन्ने देख दिए, फट दे गेर देगा। ना माँ, थम नू ना कहा करो बाबू के बारे में। बाबू टाइम टू टाइम दवाई ले ले हैं, जब कदे सिर में एक आधी बार दर्द हो तो। मेरा जब की जब ले ले हैं। सिर में दर्द हो जाए ना, और बस एक कप चाय बना दे स्याणी, मेरा तो आराम हो जाएगा। बस गोली मन्ने तो आज तक वो लेंदा नहीं देखा बेबे, कै साल हो गया इन्हें। ना माँ, मन्ने तो दो बार देख ली बाबू गोली लेंदे ने। थम तो है ना बाबू की दूसरी न्यू लगाए जाओ। अच्छा, तन्ने बहुत मेर आई जा तेरा बाबू की। तो बाबू मैं के तेरा बाबू के सींग मारूं सूं? सींग तुम ना मारते तो बाबू तो मेरा, मेर तो आवेगी मन्ने। आनी भी चाहिए बेटी मेर तो, मैं भी ऐसा छूं, हैं? तेरे बरगी बहू आ जा घर में, तो माँ ने भी न्यू सोच लिया, अड़े स्वर्ग मिल गया। तो एक बात बताओ मन्ने। हाँ। बाबू नू ने रुक्के मारण लाग रहा था, मुरे ने बर्तन मांजण लाग रहा था, तो बर्तन मांजण की कही किसने थी? ये मैं सोची रोटी खा के थम आराम करण लागी थी, दो एक बर्तन सै, कोई आओ भूंडे लागेंगे, और थम ना जगाऊं क्या थी नींद में, माँ सोण दी, सब दिन काम भी ना करो बेटी। माँ काम करा, फिर एक बार जगाण का हक तो बणे था कि थम नू बर्तन मांज से सुथरी थोड़ी लागे, काकी ताई आज नू कहूंगी सासू पे काम करवावे है। तो बावली बेटी आण दे, काम सारे करन साफ आपका घर में, बताया कि किमी चोरी सै। ना माँ, मन्ने अच्छा कोनी लगता, मन्ने जगा दिया कर। ठीक है। भगवान, घणी ठाली बैठना अच्छा कोनी, गोडे जुड़ जाएंगे। अर न्यू तेरा बाबू कही जा है, न्यू बोले, "बे दादी बन के बैठना चाहिए, काम करया कर बहू आगे।" तो माँ कीर्तन में चली जाया करो, आंड की आंड हो जाए, भजन के भजन सुने। ये कीर्तन सै ने, इब काम की टेम हो रही सै, कोई कोनी कीर्तन करता इब, हैं? ना, काम की टेम सै ने, सारी ये बुढ़ी सै ने, इब तो बहू खेतां में चली जा, सारी काम का लागी रह सै। ना, 11 सारा दिन मंदिर में होण तो लाग रहा कीर्तन। ये मंदिर में तो सै, वो दूर पड़ जा, कोनी जाया जा। बाइक तो मिल जा तो चली जा, मैं कोन जाया जा। है थम भी। पूछ लो बाबू ने के कहे, मैं मांजूं इन्हें तो। धो दे, यो कुकर, कुकर रह रहा सर, ये धोने सै, धो दे, मैं पूछूं सै के कह सो। ठीक। तो गांव में कितनी दुखी हो रही थी मैं। सुना के? हाँ। उठा ना, बाबू के आसंग कोनी। क्या हो गया? के बेरा, उल्टी लाग रही है, रोळ राळ हो रही है किमे। किमे कोन, बाबू ने पूरी खा रखी, नींबू पानी बना के दे दे, थोड़ी देर में हो जा हल्का। दो बार तो दे दिया, एक बार ले जा डॉक्टर के। डॉक्टर के ले जा? और के? डॉक्टर को फोन करे तो आया कोन, के करना है? ना आया है इब्बे। अर न्यू तो घणा हो जाएगा, फिर रात ने मुश्किल मचेगी, फिर ठा के भाजो। भी हाथ लगा दिए। ले जा डॉक्टर के, मान ले बात। तू इतनी टेंशन क्यों ले रही है? हद है, टेंशन कोनी होवे। एक है तो बाबू है, बोले तू क्यों टेंशन ले रही तो है? बाबू चार पांच किसको है? अच्छी बावली बात करे दो है। हुए हैं, एक सुसरा हुए, एक बाप हुए, बाबू तो यो ही है। ओहो। स्याणी लुगाई तो तू ही है, यो घर भी तेरा करण चाल रहा है। तमने सारी हाण माथा मारना आवे, यो टाइम मजाक करण का कोनी, कदे सुनाई भी कर लिया करो। सुनाई करण ने क्या भी कोर्ट में, हाँ, सारी सुनाई तेरी हो घर में, और किसकी हो? रहण दे बटेऊ, भगवान बचावे, क्या ना कोर्ट तहसील के थाने के मुंह दिखावे। चाल। कड़ चालूं? डॉक्टर के ले जा। मैं दिखा लेऊंगा, तू कड़ जागी? माड़े बड़ी रहूं, मने काम कोनी। जी के ना विचार कर, अरे हो जाए बाबू ठीक, टेंशन ना ले तू बाबू की। हद होगी, इब ना लेके जावे, तड़का नू कह देंगे, बोले बहुआं की मानने है, क्या ना ठा के चालने थी, घणा हो गया। कोई किम्मे होगा घर में, इस घर में तेरे किसी ने किम्मे कही भी है के? कही तो कोनी। फिर? पर वो कहा तू टेंशन ना लिया कर, खा पी मौज ले। ठीक सै। और? टेंशन करणा हो रहा है, म्हारा बाबू हम संभाल लेंगे अपना आप। हाँ, बात हेर फेर कै ओड़े आणी, म्हारा बाबू सै। अरे ना, तेरा भी सै। मन्ने ना तेरी ये बात फजूली लाग्या करे। तू गर्मी ले रही है, थोड़ी हवा घाल दे। मेरे कर्म में कोनी सिड़क है। दिखा के लाऊंगा, मैं डॉक्टर तरफ फोन करूँ। कड़े की तैयारी पकड़ो थाम? कड़े की तैयारी के सैनी, न्यू सोचदा मैं थोड़ा बाहर घूम आऊं है। आसंग सै कोनी, बाहर घूम आऊं। आसंग तो इब न्यू बता, कोनी हो ना, फिर के आड़े बैठे रहो। कोनी हो ना, कोनी होण का के मतलब होया? और कै दिन हो गए, हैं? मेरी ठीक है, बिजली पड़ गई। लो, नींबू पानी बना के ले आई, यो पी लो। नींबू पानी के सैनी, पेट में अफारा आ रहा है। तो कहा तो थे, डॉक्टर कै चालो, थम डॉक्टर कै भी कोन जाओ। डॉक्टर कै तो चल्या तो जा, फिर डॉक्टर के करा, जांदे हुए सुई लावा, हुए ग्लूकोज चढ़ावा, और गोली दवाई ले लेके मैंने कोन सैनी मुंह कड़वा से। कोनी जी कोनी करा मेरा, मन्ने कोनी मानने मेरा। थारा तो गोली लेंदी आणी ना, पहले ही सिर दुखण लाग जाए, इस बात का तो मन्ने बेरा ही सै। और दुआ लाए तो लेओ भी कोनी, तो टिक्के असर करेंगे थारा तो। हाँ, टिक्के असर के करेंगे? कितनी गर्मी हो रही है, ल्यो, पी लो पानी। पानी तो पी पी के पेट पाटण रे। इसी पूरी खाई। के करूं? मेरी ये गलती सै, मन्ने ही धक्का कर लिया। गलती तेरी है, गलती तो मेरी भी है, मन्ने भी देखना चाहिए था। अगर भाई जो चीज नहीं भांदी, वा क्यों खाण लग रहा? मैंने सोची सारे जने खावां हां, और मुंह कानी देखे जाओ है। कदे तो खानी चाहिए चीज इसी। न्यू है सैनी, जो चीज सेधी हो ना, क्यों खाओगा? कोई बात नहीं, चिंता ना करो, हो जाओगे ठीक। थम तो न्यू हिम्मत हार गए। सैनी देही कह्या नहीं करा ना, जो हिम्मत तो सकन दे। हाथी नहीं हो है, वो ही पड़ जाए। तो न्यू कहा करे, शरीर जो गाड़ी हो या चलती रहे ना, इतना ही सै, पाछा तो छकड़ा नाम दे दे इसका। इम्मे कोनी, थारा नुए सोच हो रही है, कदे नुए ठीक ना होंदे हो तो थोड़ा सा रह हो, बहम हो गया थारा घणा। बहम हो गया, पानी का गिलास कोनी पिया जांदा, बहम न्यारा हो गया, कोनी पिया जांदा पानी। हाँ। फिर वो मनदीप कह था डॉक्टर के ले जाने की, थम उसने भी न्यू कहो कोनी जांदा मैं, के बात है? जाना है पड़ा डॉक्टर के तो, देख लिया, न्यू पार कोनी पड़ा। मन्ने सोचा मान्यो बात बन जाएगी, क्यों डॉक्टर गया, क्यों बालकां रुपये खराब करवाए। अच्छा, पीसे खराब करवाए, पीसे माणसां ताईं बनते होंगे। ये बात भी ठीक है। फिर सारी उम्र कमाया है, थोड़ा सा इब हो गया तो थम तो जमा इस तरह बात करण लागे, जणो तो किमे करया है कोनी, पीसे कदे कमाए कोनी थमने। अरे। थारा ही बनायोड़ा है सब किमे। वा बात तो ठीक सै, बनायोड़ा तो सै, फिर न्यू खराब भी तो कोनी करया जा सकता। अच्छा, हाँ। इंसान के किमे हो जाओ चाहिए, पीसे जरूरी है देखने। ना, न्यू तो इंसान के मारण खातर थोड़ा ही हो। फिर? चलो तो ठीक सै। बेरा नहीं उरसी को मुंह हो रहा है। गरदाई सी रहा। थारा तेजाब बन गई फिर उन तो पूरियां ते। बस तेजाब ला ले से वो पूरी गली कोनी मेरी सोचनी थी खड़ा। क्यों मशीन करी तो कमजोर होएगी। इब न्यू कहा रही आना स्याणा जो बालक हो ना, उसका तो काकर माटी भी हजम हो जा। और उम्र गैल हो सिस्टम, और उम्र आली याद को रख देना कि भाई तेरी उम्र के तरह के ठीक रहा खाना के ना रहेगा। फिर कदे खाई कोनी, खांदा रहना, उसने तो सेधा कोनी। थम कदे खाई, मन्ने तो देखे कोनी सो खांदे ही, पहली बार मन्ने ही खुआ दी, या गलती मन्ने ही कर दी फिर। चलो ठीक है, कोई बन्नू को था। हाँ। चंद्रपाल का फोन आया था। के कहो था? ठीक ठाक तो सैं घर में सारे? बेरा ही कोनी, मैं तो मातने बेरा पट गया हुआ। ना। तेरा भतीजा ब्याह यार। अच्छा, चलो अच्छी बात है। कितने दिन रह गए बताओ था? वो आजकल मारने वाला आ जाएगा। लेना होगा? हाँ, लेना होगा। तो फिर कह दे, मैं तो दिन का दिन चली जाऊं और के। तो वो आवाज बतला ली यार, तो दे बेचारा खामखा न्यू के दिया, मनाड़ भी कोनी दे। चल, या बात भी ठीक सै थारी। बतला लिए पाछा। ठीक सै ले। जा कर ले किमे काम। लेकिन खिचड़ी खाचड़ी बना दूं थारे खातर? खिचड़ी, हाँ, खिचड़ी बना दे मूंग चावल की। थोड़ी बार लेटूंगा मैं तो। ले लेट जाओ। बैठा को रह जांदा। ठीक है। किम्मे ना लगता किताब बनाऊं थी। की बात की चिंता नहीं लगे? टेंशन तो हो रही है, बाबू ने दवाई भी ले ली, भी आराम ना हो रहा बाबू का। या तो बेटा चिंता तो नहीं, करा की रास्ते को निकले। तो दूसरा डॉक्टर को दिखाया उन्हें। चलो मनदीप आ जाओ, उससे शाम में करूंगा बात। थारे क्यों रहा है? बड्डा है, तेरी सलाह लेनी पड़ेगी। तो बड्डा की सलाह तो लेनी पड़ेगी, पर डॉक्टर को तो दूसरा को दिखा इसको। अरे मैं इसने पापा ने ओड़ ले जाऊंगा। किधर? बाबू ने जिंदल में ओड़ दिखा देंगे। घणे बीमार हो जाऊं, जद लेकर जाओगे? मंदी पाए बिना मैं किसका ले जाऊं? उनको अपन भाई तने बताई भी फोन कोनी। करके बता दियो उनने। चलो मैं करूंगा अभी बात, ठीक से। किमे खाया बाबू ने आज? किमे कोनी खाया है। चलो। ये तो ये वो पूरी खाया पाछे सिर्फ दवाई, दवाई। पूरी क्या कर खुआई तने? मन्ने कोनी खुआई, माँ ने खुआ दी जबरदस्ती। कौन से दी? पूरी सीधे है तो। तो स्वाद स्वाद हम खाई गई वा तो। बावली। के बावली होते हैं इसमें? यार, तमे एक बूढ़ा माणस और यो कोई सी देखभाल कोनी होंदी। के करोगे तम? तो देखभाल तो करने लाग रहे हैं। तमने बेरा बूढ़े आडो रे, तमने पूरी दे दी। माँ ने खुआई, मन्ने कोनी खुआई, मैं तो नाच थी। तो मन्ने माँ ने के बेरा बेचारी ने? माँ ने बेरा, हमने के बेरा कि बाबू ने पूरी से तो हम भी आडी बात करे जाओ ना। आडी बात यार। चल, टेंशन कर दी तने बिना। मन्ने टेंशन कर दी। एक बात बताओ, या घुमा फिरा के चक्करी मेरे ऊपर लाके क्यों छोड़ा करो थम? तो और के करूं? मन तो तू दिखे है। और ना मनदीप माने है, क्यों ना मानते? उसने भी कही थी, मैं दो दिन पहले, बोले, आड़े बा, उसने दिखाई, फलाना डॉक्टर थे, उसको हो जा आराम, बोले, आड़े तो हो जा आराम, बाबू आराम। मतलब पहले भी पूरा डॉक्टर को जाना पड़ा है सारे। तो पहला तो आराम हो ही लिया, बात तो इब की है। पूरी तो आज खाई से, थारा दिमाग कित जा रहा है? के जा रहा है यार, वो टेंशन थोड़ी है के, काम वाली टेंशन। अरे, तो इतनी फालतू की भड़क ना लो थम, तो ठीक है? करूं? काल ने थारा किमे हो जाएगा तो मैं कित जाऊंगी, नू बताओ। अच्छा, इतनी चिंता तने? क्यों, इब थारी टेंशन ना करूंगी तो किसकी टेंशन करूंगी? ले, ये गातन की तय कर ले तू, टेंशन छोड़, जो काम भी करना जरूरी हो। तो काम तो मैं कर लूंगी, इस चीज की टेंशन ना लो थम। कितने जगह छोड़ रखी है कोनी, सारा किधर किधर के टांग रखे है। इन बातां ने छोड़ दो, तुम बाबू ने दिखा लो, मान लो मेरी बात। मेरी भी चिंता करें क्या है, मंदी पा जा ससुराल लेके जाऊंगा, मेरे पीछे भी कौन पड़े, गाड़ी वाले के पीछे लेगा। हाँ, या तो है। इन्हों को बिठाई दे बाबू ने। नू तो ना भाई, बाइक पे ले जा उसको हो। बीमार माणस ने बाइक पे। अरे यार, तेरा दिमाग कड़े जा रहा है? मेरा दिमाग तो रहे, थारा दिमाग आउट हो रहा है कि मैं ऑफिस की टेंशन, कि मैं एक आधी जो थम घर की ले हो, कि मैं यार दोस्तां की ले ली होगी टेंशन। और यार दोस्तां के थारे लफड़े ना सुलझते। इब की बार बाबू तो बताऊंगी। कल परसों भी लड़ाई मचा के आ रही है। फालतू बातां ध्यान रख, तू बाबू का ध्यान रख बस, ठीक है? बाबू का माँ का ध्यान तो है मने। जे इब की बार हम लड़ाई करके आए ना, फिर अपना ध्यान लगा लियो। तन्ने कौन बता गया? और मन थारे फोन में मैसेज पढ़ लिए थे। चलो, तू चाय बना। चाय बना लो, 24 घंटे चाय, चाय। तू जा से कोनी बे। जाओ। जा, चाय बना ले। सुने, गई के, चलो ले बना लिया। ओहो। राम राम जी। राम राम, राम राम। सुंदरपाल। हाँ। सुना। ठीक से, के ढंग से तारी सुनाओ, किस तरह लेट रहे हो? ढंग के। हाँ? तबीयत दिन भर, दिन भर बिगड़ती है। तबीयत के बात हुई? बात के हुई? बात तो किमे भी कोनी, आनी तो घणी बड़ी होगी। बात किमे कोनी, घणी बड़ी होगी, नू किस तरह बताओ? बताऊंगे, वो पूरी खाई थी। वो तारीख है। और वो सेध गई। वो तो तेल की थी, तेल की चीज क्यों खाया करो? खिचड़ी दलिया खाया करो। बस। हैं? खा लिया इब तो। इब लीवर से ना कमजोर हो रहा है, पहलड़ी बात कोनी। जवान थे, खा लेंदे, हजम हो जांदा, इब हजम कोनी हो। वो तो ले बेबे ने मैं यह बात समझाऊं था कि सैनी वो बात कोनी ना। हाँ। और फिर भी खुआ दी। वो भी बावली ही से। बावली तो नू कोनी सोची यार, वे सेध जाएंगी। सुना है के? मेरे ने के करना रही है? पूरी परामठे तो खावे नहीं। हाँ, बेबे, ठीक से ना? ठीक से, ठीक से। हाँ। हाँ, तने के पूरी खुआई दी, बता, बीमार और कर दिया। ले, इस पे बैठ जाए। हैं? राम राम। राम राम। अरे, मनदीप, ओहो, राम राम बेटा। ठीक से ना? हाँ, जमा ठीक से, तू सुना दे। सुंदरपाल, बढ़िया। देख ले, बचपना गया नहीं है। वो तो, यो तो बालक ही सही पे, ये के बूढ़ा हो गया यो। ना, मैं तनु जी करा, जब स्कूल में छुट्टी पड़या करते जी, तो मैं आया करता। हाँ। मेरा जी नू करे भी एक भी नहीं छुट्टी ले लूं घर, तेरे तो चालू। हाँ, चाल ही में, क्या के बुझण की बात है। ये जिम्मेदारी कर दी मेरे पे, लिकड़न तो कोन दी। सुंदरपाल है। मैंने नू कर दिया, मैंने काम समा मत हो रहा राजी आप। अरे काम तो से, वो बात तो ठीक है, तम नू तो बुझो इसने। अगर नू को एक महीना मेरे धोरे बैठे आओ तो उड़े। हाँ। ड्यूटी करना यार, प्राइवेट काम से। वो है ना, ले लेगा छुट्टी, के हो गया? एक एक महीने छुट्टी प्राइवेट धंधे में कौन दे? भाणजे मामे जाया करे, के ये वाह, बात तो बढ़िया है। अगर भाणजे जाया करे, फिर नौकरी भी तो करनी है, दो पीसे लाथ्या रहा है। कोई बात नहीं, महीना नहीं ना, तो पाँच चार दिन जरूर आ जाइए। हाँ। तू एक महीना भी मेरे तो रह जा। हाँ, या बात। हाँ, मन्ने तो कोई काम कोनी, मैं तो रह जाऊंगा, हाँ। मेरा तो मौज हो जाएगी। भाई, यो बड़ा बेशक हो गया, इसका बचपना ना इब लग कोनी गया सै, और बेरा कोनी यो सदा इसा रहे। बेबे, बालक तो हंसता खेलता सुथरा लग्या करे। देख ले मामा। तेरी माँ ने है ना, नू नावल जान बड़ा हो गया। मन्ने तो बालक उसाए लागे तू भी। उसाए तो लागे सुमेरपाल, मन्ने को था। ब्याह के कै दिन रह गए? ब्याह के तो एक हफ्ता रहा सै। अच्छा, एक हफ्ता है, हाँ। तो मैं आएगा। एक ही हफ्ता रहा सै। और के बे? अरे, ये बताई सै मेरे ताई तो। ईब क्यों, ईब क्यों बताई? फोन आया था जो मैंने बताई नहीं, मन्ने सुमेरपाल का फोन आया था। पहले ही फोन कर दिया था मैं तो। फिर मैं बतानी भूल गई, ये बताई तो काल सै। अम्मा ने न्यू बताई थी, ब्याह मांड रखा, न्यू तो बताया कोनी। तो न्यू तो मैंने भी को बेरा था ना कि भाई कद का है, इनने न्यू बताई थी भाई ब्याह धर दिया है जी, बोले मैं लेण आऊँ मेरी बेबे ने, सुमेरपाल ने यही बात हो गई। मन्ने बेरा बे, आजकल किसने टेम सै, हैं? पहली आ गई थी, महीने महीने पहली। इब न्यू कहे, म्हारे तो यो काम सै, वो काम सै, म्हारे तो न्यू भैंस का काम सै, म्हारे तो धार कोन दे। मेरी बात सुन, चंद्रपाल तेरा कारनामा काढे है, एक दिन का दिन आ जाइए। लंबा दिन का दिन आ जाइए। दे ले। ये बाहर आऊँ मैं, लेके जाऊंगा, मैं बेबे लेण आऊँ। लेके जा। और के? ठीक सै दे, तेरी बेबे री तो या जाना। अरे भाई, इतना दिन पहले के चले जाएगा मेरे पे। क्यों? तन्ने के काम सै बता? जी को लागे, मन भाला मेरी बात। अरे तन्ने भी तो चलना है। ब्याह में तू कोन चालेगा? ये तो राजी हो जाएगा। हाँ। ड्यूटी कौन करेगा? ये तो इतने दिन पहले जाएगा तो। छुट्टी ले लूंगा। छुट्टी ले लेगा 2-4 दिन की, के बता, कंपनी में घणे आदमी सैं, कर लेंगे उड़े। प्यारे बैठे हैं छुट्टी लेने ने तो। हाँ। अरे मैं मेरे मामा ने टोक कर मैं छुट्टी लूं, बाटे नु देखूं। तू क्यों नाटे, तन्ने के काम सै बता? भाई, नमस्ते। काम कुम तो लेकर ले। ठीक सै। हाँ, ठीक सै। ठीक सै। हाँ, आ जा बेटा, बैठ। भाई, माँ किसी सभा बिठा रहे मेरे लिए। सभा के? के लिए? पिस्तौल? हाँ, पिस्तौल। और जो छेड़िए ना। तेरी आदत कौन सा बचपन की पिस्तौल ही, पिस्तौल ही चलाओगा। हाँ। ये बालक तेरे गले भी मजाक कर रहे हैं। हाँ, तो मेरी बात सुन, मजाक कर, मम्मी बन के तो। पीली मामा पीली पिस्तौल दे गया था। हाँ। देख, ले आयो। अरे, तमे पीली जोगे रह रे के कोटड़ हो गए। देख, माँ, मैं इनके दो माया बरगा सूं। या तो एक सै, हैं? ये बात भी ये मेरे भाणजे, लाडले। ये चंद्रपाल भी बालक है, नहीं? बालक गुंजड़ सै। मम्मा, मतलब कि हो तो माँ प्यार देनी है। बात बैठ गया, मैं चाय पानी लेके गया था। चाय पानी भी है। चाय है, ठंडा लिया हो जाता हूँ माँ। ठंडा के? और के? ठंडा बेटा सेज जाए, ठंडा ना पिया करो। जूस लिया हो? हाँ, जूस। लिया को नहीं? और नींबू पानी एक काम कहने का मतलब एक तरह मामा खर्चा करो, तम भी तो ले जाओ कि मैं। के बात अरे मामा, ठंडा तम लिया। मामा बरता हूँ। माँ। हाँ। न्यू कुकर बैठे हो तुम, तैयारी ना करी तुमने? क्या की तैयारी? मैं कुण जाऊँ? अरे ब्याह में चली जाऊंगी दिन का दिन, इतने दिन पहले क्या करूंगी? मन्नू क्यों कहो, मामा आ रहे लेण, उनके साथ में चली जाइयो। तेरे मामा तो लेण आ रहा, मन्ने बेरा इस बात का, और मैं भी पहले जाके राजी सूं। फिर क्या करूं, तेरे बाबू की आसंग कोनी। माँ, म्हारा किमे कोन लगता के बाबू? लागे है थारा, थारा बाप सै, मन्ने बेरा इस बात का। फिर बेटी, थोड़ा फर्क सै थार म्हारे में तो। मैं फर्क, क्या मैं फर्क है? न्यू और बता दो मन्ने। क्या हो गया माँ? माँ न्यू कह तेरे बाबू की आसंग कोनी, जा तो मैं ब्याह में ना जाऊं। माँ, जब बाबू की आसंग नहीं है, तो हम संभालांगे बाबू ने, थम तो जाओ ब्याह में। हाँ माँ, ब्याह रोज रोज कोनी होंदे। अरे इब ना जाओगी ना, तो न्यू कह देंगे बहू ना घाली। ना ए, बहू के कहे मन्ने, यो तो सारे ने ब्याह है। अच्छा सा ना लगे, न्यू कह देंगे एक बुआ है और टेम पे वा भी कोनी आई, अच्छा कोन लगे। थम चले जाओ, 5-4 दिन की तो बात है, संभाल लेंगे माँ भी दोनों रही। हाय, मैंने सोचू थी दिन का दिन चली जा। माँ। इतने तेरे बाबू का आराम भी हो जा रहा। देख, तने बेरा है, उनका ना तो कोई आरता करनी है, और ना किमे और, न्यू कह देंगे, अक वा भी छोरी बेरा नी किस मरोड़ में बैठी है। अरे मामा, न्यू कोई कोन जानेगा, अक बीमार हो रहा है। और जक वाई बात है, मोटी बीमारी होना है, वा तो दिख जे। इब मेरे बाबू का तो वाई बात सै, उवे थोड़ा ही हालत खराब हो रही है, या किसे ना कोन दिखाई। ले बेटी, बात तो थम ठीक कहो सो दोनों ही। फिर? Our new है, सामान भी लत्ते लुत्ते, भाभी मेरे जाए पाछे लिया करे सै, उसने के बेरा सै ल्याण लूण का। तो जब तो कहा था, तो चले जाओ थम, उरे की टेंशन ना लो, ना बाबू की टेंशन लो, ना घर की टेंशन लो। काम करण हम दोनों रही है। काम की तो मन्ने कोनी चिंता। तो फिर तुम तैयारी कर लो। ठीक सै ले बेटी, तम कहो तो मैं चली जाऊंगी ना, मेरा जी सा तो कोनी करता। किमे ल्याणा है तो बता दो। ना, ल्याणा तो के, पैंट बुशर्ट घर ना रही, और पल्ला का उड़ता ले लेंगे बाजार में तो। के करोगे? मेरे तो सुपारी सूट धरया है, वो ले जी, थोड़ा सुथरा लगूंगा। ठीक सै ले, वो ले जाएंगे बेटी। और फिर तम भी तो आंदी होगी ब्याह में। माँ, मैं दिन के दिन आ जाए, जब मैं बाबू की आसंग हुई तो। अर नी मैं घरां रह जूंगी, इन्हें नीतीश ने अर इन्हें खुशी ने भेज दूंगी। अच्छा, और मनदीप तो इब्बे जाण की कहो था। आहो, उसके कहे रखे हुए हैं, घर आ जा, घणा थोड़ा हो गया, बाबू कौन संभालेगा, उसके जाए सरे है। नीतीश तो टाबर सै। हाँ, या बात। कुछ समझ में कोनी आ, के करना, के ना। इसके हुए हाथ पैर फूल जे हैं। ना, उसने तो वही घणी चिंता हो जा सै, नीति इसने तो किसे का थोड़ा सा हो जा जिद्दे। मन दवाइयां की नु कहे, के करे भाई, तो पूछनी पड़ेगी। मैं ठीक सै, थारे तो छोटी बात की बड़ी टेंशन होनी। तो फिर वो मनदीप तै पूछे बिना वो काम कोनी करे, तो तन्ने भी बेरा सै। कोई बात कोनी। बेरा, फिर भी बाबू के मामला में यो कंजूसी फिर भी थोड़ी बरती जा। बड़ा सियाणा है, हैं? और संभाल लेगा। कोई बात नहीं। और वो कंजूसी ना बरते, चिंता सै उसकी, तन्ने भी कोनी बेरा इब्बे उसका सारा। कोई बात ना माँ, मैं थारा बैग पैक कर दूँ। ठीक सै, ले कर दे। एक आध दिन थोड़ी साफ सफाई चुबारे में भी कर दिया करे। क्या हो गया? देख कितनी गिर्दा चढ़ रही, मैं तो आज चढ़ के देखा है। तो आज चढ़ के देखा है कि मैं खुद तै भी देख लिया कर। तो नींबू पानी बनाओ के? और के करूं? मौज कर देगी। मौज के कर देगी? चाला टोपी तो ठा के धर दे था, गर्मी गर्मी। तू है ना, सारी है ना, तन्ने के कहूं, बस रहने दे। मैंने कहूं थी कि थोड़ा बहुत घर का नहीं देख लिया कर, बाबू की क्या हालत हो रही है। देख लिया करता। मजाक का मत लिया कर सारी बरबाता ने। तो क्या हो गया? ना, नू है भाई, बना के दे दिया मामी, ला बाबू रोटी खा, ला बाबू चाय पानी पी ले, कम से कम दवाई पानी देनी होवे है। जित्तो टाइम तन्ने पूछ लिया कर बाबू, तन्ने दवाई ली है कि ना ली है। तो घरां थम रही रे। घरां थम रही रे। ये भी सही सै काम तो के तो माँ करे, के थम ही करो, ये माँ तो ओड़े जा रही है, थमने करने पड़ेंगे दवाई पानी आले तो। तू उस दिन कहती रे, म्हारा बाबू भी सै। म्हारा बाबू भी है स्याणा। फिर किस चीज की शर्म रह गई? शर्म तो आँख्यां की होवे, और शर्म तो के। हाँ तो बस, ये मैं एक बात बता, ये दवाई पानी खातर मैं घरां बैठा रहूंगा, तो ड्यूटी पे जाना है। बात न्यू है, जब थम बाबू ही मानो हो तो शर्माना किस चीज का? दवाई पानी टाइम पर दो। या बात भी ठीक है स्याणा, ड्यूटी पे तो जाना ही पड़ेगा, पर ना जाओगे तो खावांगे के? तुम बता, ओला पल्ला काढां अक दवाई द्यां? ये मैं ओला पल्ला की ताट लगा सै। और दूसरी बात, वो पल्ला करने की जरूरत भी किसते है? बाबू है तो बाबू है। बावला हो रहा है कि फिर भी। देख, बाहर का आदमी बैठा है तो अपना पल्ला करके दिया हुआ है, और ना जाके बोल ले, अरे बाबू बता के चाहिए। बोलना तो ले है ही, फिर भी फर्क सै थारा। कोई फर्क कोनी, फर्क है सिर्फ मन का। ये तू ओला पल्ला करी जा, तू आड़े छड़दम तारी जा, म्हारे टूक गेटे ते चक घटना ना दिए, के फायदा उस चीज का? तो एक बात बताई, वो बात सही, हम पीछे तो ओला माँ ओड़े भेज राखी है, मन्ने ड्यूटी पे जाना जरूरी, तो गेला और कौन संभालेगा? थम ही संभालोगी, ठीक सै? ठीक सै। कोई दिक्कत कोनी, थम अपने बहनू है बाबू टाइम पर दवाई मिली जाओ, हो जाएगा ठीक। ठीक सै ना, मैं पकड़ी जग ना, मैं चक्कू जग ना के पकड़ूं, बना ले तवड़ी सी, ले ली मैं गिलास, फिर चक्कू मैं ले आऊं। जाके आना सै। ये चीनी तो वो वाली ना, आधे काम करी जाएगी। बस काट। बाबू, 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 खड़े हो। के बात सै? सोण दे बेटा। बाबू, गोलियां का टाइम हो रहा है, थमने गोली ना ली है। ना बेटा, कोनी, मैं दवाई लेंदा ना, बस ठीक सूं मैं, कोनी। बाबू, बालकां की तरह जिद नहीं करा करे, गोली ले लो तुम। बेटा, जिद तम करण लाग रहे हो, जो मन्ने नाटण लाग रहे, कोनी लेंदा मैं गोली। बाबू, एक बात बताओ, गोली नहीं लोगे तुम, ठीक है, तो कै तरह होगे? फिर माँ नू कहोगे तुम थारे बाबू का ध्यान ना रखा। बेटी, कोई किमे कोनी कहना, अर किमे कोनी। बाबू, देखो, थारे सहारा हम चाल रहे हैं, तम गोली नहीं लोगे ना, घणे बीमार हो जाओगे, और घणे बीमार होगे ना, तो काल ने भगवान ना करे थारे किमे हो जा। ना मेरी बेटी, मेरे किमे कोनी होवे। एक बात बता, मेरे क्यूकर हो जाएगा? जो मेरे ये बहू री बेटियां तो ये बात ख्याल रखे मेरा। देख गोली और पानी ले, मन्ने समझ सराहना खड़ी रहे। तो तुम गोली टाइम पर लेते तो कोनी, बात तो सारी उरे अड़ा है। तो बेटी गोलियां की जरूरत कोनी होंदी, कोई बात कोनी, हो जाएगा ठीक मैं। तो किमे खाण ने जी करे तो वो बता दो तुम मने। बेटी, जे या बात सै ना, तो न्यू कर, थोड़ा हलवा बना ले। बाबू, या गलत बात है थारी, मानना जरूर गए, पर अक्सर की हलवा खाओगे, घणा बीमार ना हो जाओगा थम? ए बेटी, फिर और के करूं, भीतरला मांगता तो कोनी। तो थोड़ी देर में मूंग चावल की खिचड़ी बना दूंगी मैं। मूंग चावल की खिचड़ी भाई, न्यू समझ ले, खिचड़ी खा खा के मैं तो पक लिया। लो। समझ में कोनी आंदी। तो खिचड़ी तो खानी पड़ेगी, ठीक होण खातर जब हलवे मिलेंगे, उससे पहले हलवे भी ना मिले। फिर हलवा बना दे बेटी। फिर मैं बना दूंगी, जल्दी से तुम ठीक हो जाओ। ठीक है बेटी, ठीक है। इन गोलियां तै आराम है बाबू थोड़ा बहुत? हाँ, सै बेटी आराम। ना, कदे ना आया तो फिर डॉक्टर फिर बदलूंगा। उन तो कहूंगी कि इस डॉक्टर की गोलियां तै आराम ना होता। ले बेटी, ये दवाई ले ली मन्ने, बना होगी ना हलवा? ठीक होण की बात होई थी, इतने तम कत्ती ठीक ना हो जाते, इतना हलवा नहीं बना के। डांट लाग गई मेरे भी। भाई, बलवा की गोली दो। हाँ बेटी। तो बिना बलवे काम तो ना चलता बाबू। मेरी लाडो, बड़ी अच्छी बात सै भाई। मैं तो न्यू कहूँ, जिसी बालक मेरा आए ना, भगवान सबका दे। ममता के करे? वो तो एक काम करे है, कपड़े सुखाऊं ऊपर। चलो ठीक है बेटी। क्यों, किमे काम है तो बोलो पे। ना बेटा, किमे काम कोनी। मन्ने के काम होता, रोटी भूख को लागे उस तै पहले खाण ने दे दो हो। गोली दवाइयां का ख्याल रखना रे। और के चाहिए मेरी लाडो? बाबू, एक बात बता, बुढ़ापा में हमें ध्यान ना रखेंगे तो कौन रखेगा? हाँ बेटी, या बात सही। फिर या सब ने सोचनी चाहिए ना, हैं? घणखरी बहू तो इसी हैं, अक बुढ़ड़िया के न्यू चोल्हे मारे हैं, आड़ै पड़्या है तू, शर्म कोनी आंदी? और मन फूल देख ले। बाबू, बूढ़ले के चोल्हे मारे पाछे फिर उनके बालकां ने सेधै वा चीज। तो ऐसा काम ना करो ना कि आने वाली पीढ़ी ने सेधै। हाँ बेटी, सारे कोनी सोचने इस बात ने। वो तो अपनी अपनी सोच का फर्क हो बाबू, कोई किसे हिसाब में सोचे, कोई किसे हिसाब में सोचे। ठीक है बेटी, तेरे माँ बाप के संस्कार सै बहुत बढ़िया। जा लाडो, कर ले काम। किमे चाहिए तो रुक्का मार लियो। ठीक है बेटी, तू चिंता ना कर। वाह मेरे पापा, सच्चे मालिक, मेरे खूब ठीक है, मन्ने को सब किमे आगे ही आगे। ले भाई। खा ली बाबू? हाँ बेटा, खा ली रोटी, ले जा थाली। लेट जो थोड़ी देर, आराम कर लियो। अब बेटा लेट के जाऊं, न्यू कहूं था। हाँ। थोड़ी देर सी मां संग भी हो रही है, कहो तो मैं नौरत्ती जा आऊं। हाँ, थारे भी है ना, थोड़े से गात में दो दाने आंदे, बोल्या मैं हांड आऊं। बाबू हांड आइयो, कोई कोनी नाटदा, पर 5-7 दिन इबे डट जो, मन करे राह में कड़े चक्कर चुक्कर आ जे, कौन संभालेगा? थोड़ी गात में जान आ जाने दो, हिम्मत तो होती सी होगी। बेटा, या बात भी ठीक सै, जान तो आंदी ही आओगी। फिर? अर लाडो न्यू कहता, सारी हाण खाट में पड़े पड़े है ना, या खाट भी खाण ना आवे। बाबू, मानू हूँ या बात, खाट खाण ना आवे है, पर 2-4 दिन और आराम कर लियो, जड़े इतने दिन काट दिए हैं। अर नी न्यू कर लियो, जब तमने घूम के आणा है ना, सांझ थारा बेटा आजे है, वो घुमा ल्याओगा थोड़ी देर पकड़ के ने, डर कोनी रहोगा। आए बेटी, वो तो न्यू है, बालक तो काम करे हैं, आ रहा था, क्या होगा वो? कोई बात कोनी बाबू, 10-15 मिनट डाल आओगा, कुछ ना होता। चलो ठीक है बेटा। हाँ, लेट जो, कर लियो आराम। ठीक है बेटा। सुते सो के? ओ, आगी क्या? हाँ, आगी। चलो बढ़िया। ठीक सो थामे? हाँ, ठीक ए हूँ। ठीक के सो? के बात, आराम कोनी होया? ना, आराम तो हो गया। फिर? और सेवा पानी भी ठीक बनी। बालकां ने आगे तो आगे, टूक पानी क्या है कि वा नी। फिर न्यू स्याणी थोड़ी ही मरोड़ी सी होया करे, धणी बीराणी वा कोनी थी। अच्छा, फिर मैं तो नाटू थी, टाल करते और ब्याह में जाण की, थामी नाटो और तो। ना, ब्याह वाणा में तो जाणा ही पड़या करे, न्यू काम कोनी चाल्या करे। और दूसरी बात, इसा के मैं घणा सीरियस हो जाता, अरे बीमारी तो आ ही जाया करे, है ना? अर बीमारी तो आ जाया करे, मन्ने भी बेरा सै। चल, न्यू फिर थाम इतना माड़ा मन क्यों कर रहे हो, न्यू बताओ। माड़ा मन तो समझे तो बात ना, मैं न्यू बता ब्याह किसाक बण्या? ब्याह तो सुथरा निमट गया। चलो, बढ़िया हो गया। बालक ठीक आ गया? हाँ, बालक ठीक आ गए, जमा सुथरी है बहू। तो देणा लेणा सुथरा ढाल बन गया था, छोरी सारी चाली गी? हाँ स्याणा, देणा लेणा सारा करवा के फेर आई सूं, और छोरी भी सारी ए जा ली, मैं ही रह रही थी बस, मैं भी आ गई। चलो ले, ठीक हो गया, अगला का वाणा बन गया। और ताम आपस में सारी बोल बतला ली, वो तो कड़े इकट्ठी हो थी, वाणा ठाणा ही होया जा सै। या बात तो ठीक कहो सो। और थमने भी सारे याद करें थे। अच्छा, याद तो मेरा भी घणा ही जी करा था जाण ने, फिर के करूं? अरे बीमारी सी इसी होगी, न्यू था, मैं चल्या भी जाए ना, तो उड़ै वो तंग ए पावे। तंग तो के पाणा था, तंग ए न्यू कहा थे, गाड़ी में लिया और मंदी पे। गाड़ी में तो लिया हुआ, मैं बताऊं, जिस माणस का तकलीफ हो ना, घरे भला हो, रिश्तेदारी में जब जाओ, माणस अच्छा बिच्छा हो। इब अगले न्यू बता, भाई अपना ब्याह संभाले, मन्ने संभाले, वो ठीक से सारे काम करने पड़े उनने, फिर भी माणस तंग पावे है। और बीमार जो हो, उसतै घणा तो ऊपरला तंग पा ले है। हाँ, या बात तो सही। हाँ। और फिर कोई बात ना, ये तो निमट गया, आराम हो जाना जी, जाए यो थामे। हाँ, फिर मिल आऊंगा। बहू दोबारा गई के? हाँ। चलो ठीक है, आज जान दियो। आज ही आ जाएगी, फिर मैं तो न्यू आ गई, मैं थारी आसंग सी भी कोन थी, और कै दिन हो गए थे गई ना, मेरा भी जी आड़े ही पड़ा था। वो तो ले बात ठीक सै। और माँ फेर आ जाएंगी भाई एक आधा दिन। बहू ही गोली दवाई दे के गई थी मन्ने। अच्छा। हाँ। खाण पीण ने खाया सै किमे? मैं न्यू कहूँ भूखे कोन लागण देंदी, पहले बना दे, और वा खुशी तो इसी सै। बोली, बाबू, गोली ले ले। मखा भाई, गोली लेने मेरा जी बन गया। ले बाबू, तेरा के खाण ने जी करे? मखा हलवा खाऊंगा। फिर? बोली, बना दूंगी तो गोली ले ले। मखा भाई ठीक सै, मन्ने गोली ले ली। और बैरण पाछे न्यू बोली, मूंग चावल की खिचड़ी बनाऊंगी, मतलब अब खाणी पड़ेगी। इसी तो तो हलवा बनाण ध्यान भी के जी लगो, उन्ने न्यू बेरा सेध गया तो बाबू ने मुश्किल हो जाएगी। वा बात वे उस दिन वाली बात कोनी सुलझण मानदी। वा बात तो ठीक सै, फिर मैं के बालक सूं, न्यू बड़ो बड़ो गोली दे मन्ने। न्यू है सो तो बाप उनके, फिर बालक की ढाल बुलाने पड़ो सो। और बहू भाग आली यारी सै, बेरा भी ना पाटण देती। ना, जा संभाल ले, तेरा गुण बन जाएगी। ठीक सै, लाडू लूडू खाओगे के ल्याऊं? ना, मैं को लाडू खाऊं, लाडू पर लकड़ में रे मेरी तो। चाह तो पींदे होगे? ना, चाह कोनी पीऊं, नींबू पानी बना लियो। ठीक सै। नींबू पानी पीऊंगा। ममता है, खुशी है? माँ। हाँ, राम राम। आ गई के? आ गई। ठीक सो के तम? हाँ माँ, ठीक सां। तम ठीक सो के? हाँ, ठीक सूं। और ब्याह ब्यू किसा निमट गया? ब्याह सुथरा निमट गया जमा। हाय माँ, तेरा जमा ही जी लग गया, तन्ने तो फोन करके भी नू ना पूछी बे, कुकर हो, कुकर नहीं है। हाय, फोन तो करया था मनदीप तै, बात कोनी कराई उसने, मैं के करूं? ठीक सै। अर सारे याद करें थे, न्यू बोली, एकली आगी, मनदीप आ गया, अर बहुआं ने कोनी ले आई। मैं कहा, उसकी आंख कोनी। मनदीप कोया भी क्या? हाँ, गया था। हैं? ड्यूटी पर तै गया था बावली। और माँ हमने कोनी बता गया। तो कोई बात नहीं, चले गए तो अच्छी बात है। न्यू बोला, माँ, उनने कह के आऊं ना, तो एक जनी जरूर आवे रे, फिर घर में बाबू की देखभाल कौन करे, घर का भी काम हो जा सै घणा। या तो बात सही है माँ। माँ, और बात देखी जाके, बाबू ने बड़े तंग करे। के हो गया ये? जगह जगह दवाई देनी पड़ी, दवाई तो आप तो लिए कोनी। ए भगवान, मैं तो न्यू जाणी बेरा नी के कर दिया। ना, ना माँ, नू है, बीमार है, और दवाई पानी दे दिया, हाँ, नशा सा हो जे है, सो जे है, फिर जगा दिया 2 घंटा, बाबू दवाई ले ले। बाबू भी जानू हो जावा, बुआ ने छाती फूक लिया, अच्छी, अच्छी, ये ना पड़ दे। न्यू तो कहेगा था, रे, तो मेरा किसे। इब तो आराम फिर न्यू कहा था, दे बहू बहुत अच्छी सै, बालक की ढाल जगह जगह की दवाई दे, ले बाबू तेरे खातर खाण ने बनाऊं। बोला, खुशी तो बोला, न्यू बोली, बाबू हलवा बना के लियाऊं सूं, बुला के नर दवाई दे के चली गई। हाँ, दवाई तो लेवे ना थे, कति बालकां बरगे हो रहे थे, बड़ो बड़ो दवाई देनी पड़े थी। ए बेटी, मैं जिद्दे तो नाटू थी, अक मन्ने ना भेजो थामी। ए माँ, ब्याह भी जरूरी था, भतीजे का ब्याह, और बुआ ना जावे, अच्छा थोड़ी लगे है। तो माँ सही हो गया ना, उरा बाबू भी ठीक हो गया, और उठे ब्याह निपट गया थारा। हाँ, ब्याह का ब्याह और ब्याह तो निपट गया, फिर भी मैं न्यू सोची, देखे, तेरे बाबू भी आवे और थम भी आओ और सारे तो सुथरा लागे रे। जा जरूर रही थी, फिर भी मेरा जी अड़े ही पड़ा था, देख टाबर ना आए सारे। तो कोई बात ना माँ, वो तो बाद में मिल आवांगे। हाँ, न्यू तेरा मामा आओगा, ये गाड़ी लेके ना, मैं तो सामान थोड़ा लेके बैग लाई भाई, मेरे को चाल ना, ये सूट साट सारे उसमें पड़े सैं। और फिर न्यू बोला, बेबे, मैं आऊंगा गाड़ी लेके ना, उसमें गेर लूंगा तेरा सामान, मिला, दुखी हो जाएगी। तू माँ खातर चाय बना दे। हम बनाओ। हाय माँ। हाँ। तू मेरे मामा नू कह्या हुआ, तू बिजली बोर्ड में लाग रहा है, म्हारा कानी की लाइट का तो आग लगवा दिया करे, या कुआं कोनी चाल कर देंदी। बेबे, अपना वो एरिया के उसमें थोड़ी पड़े सै निन्ने, हैं? निन्ने हिसार कानी हो तो करवा दे, बता आपा ब्याणी में पड़े। फिर एक काम करा। के? आपा यो बेच के हिसार कानी चला। हाँ, अपना घर भला और गांव गुआंढ अच्छा हो सै। न्यू कहा करे ये दो माँ, किसका छोरा हो गया थाली बाजे? आए, उसको बालक था, बालक कौन दो बहू का, उसको पोता हो गया फिर तो। लड्डुआ का जुगाड़ हो गया। ठीक है, अच्छा है, सुथरी सही छोरी राम ने आ तो। देख, दो छोरी आप होया है। हाँ। राम ने सुथरे कुआड़ खोल दिए बेचारा के। सही हो गया। ठीक सै। कहवै थी, माड़ा माड़ा मन कर रही थी मेरा ना, बोला, कभी कदे टेंजरी आपड़ा चोखा छोरा है। ना, ठीक सै, छोरिया का सिर ढकण ना हो गया। और के? जा, बधाई तो दिया। ए, बे तो थाली बाज जाए, समन चाय पानी पिया दे, फिर जाऊंगी मैं तो आराम ते। हाँ, तू तो छठी पे जाइए। छठी पे की ठीक कोनी न्यू जाणा। दे तने बेरा ही सै, उसका दिमाग की साख।